आ गए हन हंडा पिक्चर देखे बर। अब भारी भीड़ है संगवारी हो अंदर तरफ। आज भैरा काका आज नहीं बने हन हमन। हंडा, अंडा, हंडा रे, हंडा नहीं। तो अभी भीड़ भाड़ है, पीछे लागत है और जाथन देखथन, हमन ला खुसरन नहीं देथे। देखा ना, वो दे दोती ले खाली है, पीछे लागत है, देख के जाबे परी। हाँ, दूसरा हफ्ता के ना फर्स्ट संडे हरे संगवारी हो। और दूसरा हफ्ता के दूसरा दिन हरे संगवारी हो, तो दिखात हूँ आप मन ला पूरा फुल माहौल बन चुके हैं, मतलब भीड़। पहली दिन के बाद हाँ, पहले दिन थोड़ा से अलग रहिसे। देखा था, चिखला विखला हवे संगवारी हो, तबो ले हमार हंडा पिक्चर ला देखे आए हवे गा। ये है, देखा, एती पब्लिक कहाँ है? हाँ, और टिकट तो नहीं मिला था, किसे कारण? टिकट नहीं मिला था। वो दिन आए रहेन त तो भैरा काका बने रहेन त तो मिल गए रहिस हमन ला, है ना? लेकिन नहीं सीधा देगा, बताओ। अबे यहाँ से लाइन लगे। और बाकी पब्लिक के आप मन क्राउड देखो तो बहुत भीड़ भाड़ है। बहुत ज्यादा ही क्राउड है। लाइन में खड़े हो। टिकट अभी कोनो प्राप्त नहीं है। चला ओती बा। कहाँ चलो अभी इसका? हालत खराब भीड़ है संगवारी हो, जैसन उम्मीद रहिसे वैसे ही संडे के दाई हा अंडा खा के हंडा देखे आए ना हो। हैं? बट हम लोग को नहीं मिल रहा है यहाँ पर टिकट, खड़े लाइन में। हाँ, देखा जी, टिकट नहीं मिला, देखा। 12 से 3 आए थे, टिकट नहीं मिला। कैंसिल हो गया, भारत में भीड़ के फिर भी ऐसा खड़े हैं। चल, बालकनी के देखा, भारी भीड़ भाड़ चलत है। चला, वो देखथन एती बर का स्थिति है। तो भाई, पब्लिक हा तो फुल भीड़ भाड़ है। मोर हाथ हा पिरात हे गा, फिर तो चला, कहाँ है सीजी रिप वाला देखथन। और संगवारी हो, आप मन ला बताइन त रिकॉर्ड ब्रेक कलेक्शन, चांद सिनेमा के सिने दर्शक को आभार, जेकर आप मन ला अगर थोड़ा से मैं क्लिप दिखा दूं, आप मन एकर आराम से पढ़ो, बाकी स्लोमो में करके भाई, का ऐसे में तो ज्यादा टाइम हो जाथे ना हो। तो बहुत रिकॉर्ड तोड़ कमा है अभी के हंडा पिक्चर है, और होना भी चाहिए। हमार छत्तीसगढ़ के भाई हंडा पिक्चर जो लगे हवे, आप मन देखा, एती बर पूरा पब्लिक आए थे हमार सीजी लिव वाला भाई। हाँ। हमार जल्दी आए ना यार, बहुत ज्यादा क्राउड है। आज संडे के दिन हवे, ठीक है ना, तो मजा भी आया। सेकंड संडे को हंडा फूट गया लगा। ऐसे आना हंडा फूट गए। चलो बेटा।